सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि पूरा भारत हमर परिवार हे। भाजपा के नेता तो अब कह रहलन हे, मैं हूं मोदी का परिवार। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार आज विधान परिषद लेल करतन अपन नामांकन। पाला बदले वालन पांचों विधायक के सदस्यता खत्म करे के बात कर रहल हे राजद। पटना में एशिया के पहिला डॉल्फिन रिसर्च सेंटर खोलल गेल, जेकर उद्घाटन मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलका। नन ग्रेजुएट सहायक दरोगा भी दरोगा लेल प्रोन्नत कैल जयतन। यूएई आउ बांग्लादेश में भारत से भेजल जात 64,400 क्विंटल टन प्याज। तंजानिया के 30,000 टन गैर बासमती चाउर के निर्यात करत भारत। शहबाज शरीफ लेलन पाकिस्तानी प्रधानमंत्री पद के शपथ। ई उनखर दूसरा टर्म हे। नेपाल में सियासी उठापटक के तहत अब प्रचंड ओली के साथे करतन गठबंधन। हेली प्राइमरी चुनाव में ट्रंप के देलन मात। अब्बू धाबी में जौन मंदिर के उद्घाटन प्रधानमंत्री कैलन हल, ऊ आम आदमी लेल खोल देवल गेल। होली पर्व के चलते तत्काल टिकट लेल गया टीशन पर भारी मारामारी देखल जा रहल है। बाइक सवार अपराधी डीएम ऑफिस के सामने झटक लेलन 1.5 लाख रुपया। एटीएम कार्ड बदल के फ्रॉड करे वाला गया के अपराधी सुधांशु भारद्वाज के औरंगाबाद पुलिस औरंगाबाद से कैलक गिरफ्तार। बोध गया में धीरे धीरे कमे लगलन विदेशी सैलानी। और अब कुछ खेल के समाचार। तमिलनाडु के हरा के मुंबई 48वां वीर रणजी ट्रॉफी के सेमीफाइनल में जगह बना लेलक। भारतीय पुरुष आउ महिला टीम रचलन इतिहास, दोनों पेरिस ओलंपिक लेल क्वालिफाइड हो गेलन। फ्रेंच ओपन बैडमिंटन आज से। पहलवान साक्षी मलिक कहलका कि प्रतिस्पर्धा कुश्ती में उ भाग न लेतन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।